अधीरबिम्बादरविभ्रमेण हर्षाद्रवेणुस्वरसम्पदा च अनेन केनापि मनोहरेण हा हन्त मनो धुनोति यावन्न मे निखिलमर्मदृढाभिघाता निस्सन्धिबन्धनमुदेत्य सवोपतापः तावद्विभो भवतु तावकवक्त्रचन्द्र चन्द्रातपद्विगुणिता मम चित्तधारा यावन्न मे नरदशादशमीदृशोऽपि रन्ध्रादुदेति तिमिरीकृतसर्वभावा लावण्यकेलिभवनं तव तावदेतु लक्ष्म्यः समुत्क्वणितवेणुमुखेन्दुबिम्बम् आलोललोचनविलोकितकेलिधारा नीराजिताग्रसरणेः करणाम्बुराशेः आर्द्राणि वेणुनिनदैः प्रतिनादपूरैः आकर्णयामि मणिनो पुरसिञ्जितानि हे देव हे दयित हे जगदेकबन्धो हे कृष्ण हे चपल हे करुणैकसिन्धो हे नाथ हे रमण हे नयनाभिराम हा हा कदानुभवितासि पदं दृशोर्मे।